श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुधि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। भगत प्रिय रामचंद्र की जय हो। बोले आज के आनंद की जय हो। बोले शंकर भगवान की। हाँ, अइसे काबर? धन्य गांव, धन्य ठांव, धन्य के नगर निवासी पुरवासी, मोर श्रद्धामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी समस्त मातागण, भक्त भीषण भैया, भरत स्वरूप सुत बंधु बांधव जन, हमर परम आदरणीय संचालक महोदय जी, रामकथा मंदाकिनी के अउरल धारा ला प्रवाहित करे म सहयोग देवइया समस्त दानदाता आयोजन समिति और आज के मानस गायन प्रतियोगिता के जम्मो विद्वान निर्णायक समिति, ये नीर अउ क्षीर ल अलग करत बैठे हंस के बरोबर। संगे संग सामने म यूट्यूब ये चैनल वाला प्रभारी, हमन पहली बार बैठत हन भैया, हमर मन के आज तक यूट्यूब म नइ आए, त धन्य हे जेन कम से कम हमर जेन गीत गोविंद ल एक बार खींचे के प्रयास करत हे। वो जतका बेले अइसे हमला देखत हे ना, त हमर मन के डर छा गे। काबर? 12 बज गे। बज गे ना 12? काकर? हाँ, घड़ी के, हमर नहीं, है ना? तो चलो, आज हमला ए जन बाबा तुलसीदास जी महाराज के लिखे श्री रामचरित मानस के एक सोपान अरण्य कांड और अरण्य कांड के दोहा क्रमांक 16 के दूसरिया चौपाई से आज के हम मानस यात्रा आप सबके बीच में रखबो और निवेदन करहूं कि हम पहली बार आए हैं, त पहली बार में जाने बर लागथे काला सुनही तेला। नहीं गा कि अपन हिंदी भजन सुनहू, कि शास्त्रीय संगीत सुनहू, कि लोक संगीत सुनहू, एला बताए बर, समझे बर लागथे। ओकर बाद में छत्तीसगढ़ी में सुनहू कि हिंदी में सुनहू, का में सुनहू? छत्तीसगढ़ी ना। चलो, बहुत सुंदर। तो काबर कहिथे घलो, छत्तीसगढ़ के कन्हार माटी, पीवरा रंग मटासी हे, गुर मटिया के मोटहा चाउर, गजब मिठाथे। साग म जइसे जिमी कांदा अउ अमसुरहा कढ़ी हे, ओइसने गजब मयारू ए भाखा छत्तीसगढ़ी हे, ए भाखा छत्तीसगढ़ी हे। तो आओ, इही छत्तीसगढ़ी बोली के माध्यम ले प्रभु श्री रामचंद्र जी के पावन गाथा सुने के अउ सुनाए के प्रयास करथन। और एक ठो निवेदन करहूं भाई, काबर 12 बज गे हे, जेन जेन ला जाना रही ना, एकदम कलेचुप जाहू। ठीक है, हाँ, कलेचुप जाहू भाई, हल्ला गुल्ला मत करो, काबर जवइया ल भगवान घलो नहीं रोक सके, नहीं गा, तब हमन कहाँ रोके सकबो। बस एक प्रयास करबो कि आप मन ला बढ़िया से बढ़िया भगवान की कथा ला आप सबके बीच में हम रखे के प्रयास करें। चल, एक बार जोरदार ताली हो जाए, फिर जय घोष बोले श्री रामचंद्र भगवान की। गौरी के लाला गणपति स्वामी, मुसवा हे तोर सवारी। गावत हावन राम भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला, जुर मिल के संगवारी। हे हे हे, ला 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 ला, आ हा हा, ला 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 ला, हे हे हे, ला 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 ला, आ हा हा, ला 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 ला। गौरी के लाला गणपति स्वामी, गौरी के लाला गणपति स्वामी, मुसवा हे तोर सवारी। गावत हावन राम भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला, जुर मुसवा हे तोर सवारी। गावत हावन राम भजन ला जुरमिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला जुरमिल के संगवारी। जय हो। संग म चलाबे रिद्धि सिद्धि दाई, बेटी संतोषी तोरे शुभ लाभ भाई। हे, हे, लाला, संग म चलाबे रिद्धि सिद्धि दाई, बेटी संतोषी तोरे शुभ लाभ भाई। ददा दुलरवा शिव शंकर हे, ददा दुलरवा शिव शंकर हे, नंदी जेकर सवारी। गावत हावन राम भजन ला जुरमिल के संगवारी। गावत हावन राम भजन ला जुरमिल के संगवारी। गौरी के लाला गणपति स्वामी, गौरी के लाला गणपति स्वामी, मुसवा हे तोर सवारी। गावत हावन राम भजन ला जुरमिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला जुरमिल के संगवारी। शूर्पणखा रावण के बहिनी, राम हो सिया रामा। दुष्ट हृदय दारुण मुख एहनी, राम हो सिया रामा। पंचवटी सो भई एक बारा, राम हो सिया रामा। देख विकल भई जुगल कुमारा, राम हो सिया रामा। सिया राम, राजा राम, सिया राम, सिया राम, राजा राम, सिया राम। सूप सही कान तोरे, पेट बड़ा भारी, लंबा सूंड़ वाला प्रभु जी, चार भुजधारी। हे, हे, लाला, सूप सही कान तोरे, पेट बड़ा भारी, लंबा सूंड़ वाला प्रभु जी, चार भुजधारी। लउहा आबे, लउहा आबे महाराज, काबर इकर मन के मत ठिकाना नइ लगत हे। कोनो जम्हावत हे, कोनो उंघावत हे, कोनो चलो चलो के बइठे हे, कोनो ताली बजावत हे। लउहा आबे, झन ते भुलाबे, लउहा आबे, झन ते भुलाबे, भाव भजन के हवय लचारी। गावत हावन राम भजन ला जुरमिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला जुरमिल के संगवारी। गौरी के लाला गणपति स्वामी, गौरी के लाला गणपति स्वामी, मुसवा हे तोर सवारी। गावत हावन राम भजन ला जुरमिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला जुरमिल के संगवारी। गावत हावन राम भजन ला जुरमिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला जुरमिल के संगवारी। बोलिए चकाचक लड्डू वाले की जय हो। जय हो। बोले आज के आनंद की जय हो। तुमन झन कहा था? ओती के मन जय बोले, नहीं बोला, जय जय की था। बोले शंकर भगवान की। हाँ, ऐसे ओती ला आवाज आना चाहिए। भाई, तुम तो संगवारी, तुमन गाड़ी में कही जय जय की। घर जा, जा। देख भैया कैसे काम करते हैं। तो चलो, धन्य धन्य वह गाँव को और धन्य धन्य वह ठाँव, धन्य धन्य वह जीव को नित लेत राम के नाम। ये गांव ला धन्य हे, संगे संग ये ठाँव ला धन्य हे, इहाँ के रहवइया मन ला धन्य हे, ओ जीव ला धन्य हे, जेन भगवान के सुंदर कथा कीर्तन सुने खातिर बर आज आप नवधा भक्ति के आयोजन रखे हव। त रामायण सुने बर कोन कोन आए हव? हाँ, या तो तीन झन तो आए हव। त तैं तो ठेका ले ना, दूसर के ठेका काबर लेथस? रामायण सुने कोन कोन आए, चलो बताओ। हाँ, ये दे, अतका झन, त बाकी मन काबर आए हव? बोल श्री रामचंद्र की। ऐसे हाथ उठाए में तकलीफ हे का? यस या नो? हाँ, चल ठीक। काबर प्रतियोगिता मंच बेटी हो जान डरे, अउ हमला न डर लागथे, एती वाले खुश करबो त एती वाले मन नाराज मत होवय, प्रसंग ला छोड़ के आने ताने गोठियावत कहिके। अउ एती वाला ल खुश करबो त एती वाला तान उंघाही हे, कहाँ के बैठ गे रे आधा रात के कहिके। हे ना? एकर सेती एक बढ़िया प्रसंग आप सबके बीच में हम रखे के प्रयास करे हन, अरण्य कांड। और अरण्य कांड के दोहा क्रमांक 16 के दूसरा चौपाई, जेमा बाबा जी महाराज लिखिस का, सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण दुख अहिनी। ये प्रसंग ला आप सब सुने हो। पंचवटी के घटना हे, पंचवटी के। अरण्य कांड में 16 ठन माया बताथे। के ठन माया? तुही मन ल पूछों मैं, हाँ, के ठन माया? 16 ठन माया। हमन एके ठन माया ले नइ उबरे पावत हन। अउ पांच ठन माया ह एके जगह हवय। कोन मेर? पंचवटी में। पंच याने होथे पांच, अउ बटी याने माया। जेन जगह में पांच ठन माया होइस, जेन जगह में पांच ठन बनावटी बात होइस, ओला कहिथे का? माया। ए पंचवटी ना बड़ सुघर रहिस हे। जेकर विषय में लिखिस का, बट बिल्व रसाल कदली पीपल, उनसे चहु ओर सटी थी वह, बेलों या लता बितानों में परिपूर्ण पुरी पटी थी वह। प्राकृत साज श्रृंगारों से जगमग थी और जटी थी वह, उस वन की नाटकशाला में कवि की नायिका नटी थी वह। वारि जिस पर बैकुंठ स्वर्ग, ऐसी प्रिय पंचवटी थी वह। राम धाम ऐसा बना सुंदरता का धाम, और पंचों में पावन हुआ पंचवटी का नाम। इही पंचवटी के घटना ए। एक दिन ना भगवान राम, छोटे भाई लखन लाल, माता जानकी, तीनों झन बइठे रहय। लक्ष्मण जी महाराज हे तेन कहिथे कि भैया ठेलहा काबर बइठे हन, तेकर ले ना ले न काहीं कुछु सुना। त का सुनावं जी कहिस। त ईश्वर जीव भेद प्रभु भेद हे ना, सकल कहूँ समझाई। ईश्वर काय अउ जीव काय, ये दोनों में अंतर काय हे? एला थोकन ना फरिया के बता देते महाराज, जेकर से ना मैं ये काम, क्रोध, लोभ, मोह सब ल छोड़ करके निशदिन मैं निश्चित होकर के तोर चरण के सेवा करतेंव। अइसे कहिके लक्ष्मण जी महाराज कहिस, भगवान राम कहिथे कि तैं प्रश्न बड़ा सुंदर करे हस रे भाई, लेकिन का करबे, रात ह जादा हो गे हे, उंघासी आवत हे। हमर मन के दोहा पूरे नइ पाही, सूर्पनखा इहाँ आए बर निकल चुके हे, नइ पूरा हो पाही। एकर सेती ना थोरे म सब कहूँ बुझाही, थोकेच कन म तोला मैं सुनाहूँ, अउ फेर जब समय मिलही ना, तब विस्तार पूर्वक ए कथा ल मैं कहिहूँ। अइसे कहिके कथा ल कहत रहिस हे, अउ ओतके बेरा तहन कोन आगे, त सूर्पनखा रावण के एको झन के चेत नइ हे। हैं? का किथे गा? तुमन नहीं कहा, तुम बढ़िया सुनत हो, मन लगा के। धोती वाला मन के। सूर्पनखा काला किथे? सूर्पनखा के अउ नाम रहिस हे। जानथव सूर्पनखा के नाम ले अउ? जेन बताही ते 10 रुपये इनाम। सूर्पनखा के अउ नाम रहिस हे बज्रमाला, कांतिमती, ओकर नाम हे। लेकिन सूर्पनखा काबर कहे जानथव? काबर कि ओकर नख ह ना सूपा सही बड़े बड़े। अभी भी हमर बेटी बहिनी मन के नख ह अइसे बड़े बड़े रहिथे, जेन वासना के प्रतीक हे। एक दिन रावण, कुंभकर्ण, विभीषण, खरदूषण, त्रिशिरा, शूर्पणखा, एमन एके जगह खेलय लइकापन में। अउ खेलत खेलत म कहीं बात लेके झगरा घलो हो जाथे। त शूर्पणखा ह रावण ल अइसे कोकम दिस, अइसे कोकमिस ना, तहन फेर उही दिन रावण ह कहिथे, "ए टूरी के बड़े बड़े नख हे रे शूर्पणखा के," अइसे कहिके। उही दिन ले ओकर का नाम पड़ गे? शूर्पणखा। आज उही शूर्पणखा हे तौन ह कहाँ गिस? तो जेन रावण के बहिनी, जेकर हृदय कइसना त दुष्ट रहिस हे, बड़ा कुटिल रहिस हे, आज हर माँ बाप के द्वारा बेटा के बेटी के पहचान होथे। लेकिन शूर्पणखा तौन विचार करिस कि दुनिया वाले मन मोला मोर बाप के नाम से मत जानय कि विश्वश्रवा के बेटी हे। दुनिया वाले मन मोला मोर पति के नाम से मत जानय कि ये विद्युज्जिह्वा के पत्नी हे। दुनिया वाले मन मोला मोर बेटा के नाम से मत जानय कि ये साम्ब के महतारी कहिके। दुनिया वाले मन जानय त मोला रावण के बहिनी कहिके जानय। एकर सेती लिखिस, है ना, शूर्पणखा रावण के बहिनी, अउ कइसना बहिनी, त दुष्ट हृदय दारुण दुख अहिनी, तइसना बहिनी। उही हे ना, पंचवटी में एक बार गिस, अब एके बार नहीं, वो कई बार जात रहिस हे, लेकिन जो घटना घटिस ना, वो शब्द के बात एक बार, अब ये श्री रामचरित मानस में एक बार शब्द ह कई बार ले आए हे, अउ कई बार ले आने मैं गन के देखें, त 16 बार ले आए हे। त एक बार ह काय जानथव? पंचवटी सो गई एक बारा। त हमन छोटे छोटे रहन, ओ समय टीवी नहीं रहय, मोबाइल नहीं रहय, त खाना खाए के बाद में ना डोकरी दाई डोकरा बबा ल कहन, "लेन डोकरी दाई किस्सा कहिबो, लेन डोकरा बबा किस्सा कहिगो," अइसे कहिके। त ले रे हुंकारू देबे तब कहिहूं कहे जाने। अउ वो ह किस्सा शुरू करय, एक शहर म जी, त हमन कहन हव, अइसे। एक शहर म जी, हव, बघवा रहिस जी, हव। अरे बघवा शहर म नहीं रहय, बघवा जंगल म रहिथे। लेकिन वो किस्सा के शुरुआत हे, एक शहर म जी, बघवा रहिस जी, बघवा कोनो डहर जाय, प्रसंग का होगे, शुरू होगे। बस ओइसने पंचवटी सो गई एक बारा, एक बार गिस अउ का घटना घटिस, तो देख जुगल भई विकल कुमारा। दू झन राजकुमार मन ला देखिस। कोन कोन ला? तो राम जी ला अउ लक्ष्मण जी ला। अउ दोनों झन ला देख करके ओह व्याकुल हो गे सज्जनों, है ना? अउ कइसना व्याकुल? त भ्राता पिता पुत्र उरगारी अउ पुरुष मनोहर निरखत नारी। जेन ह कामी रथे ना, ओह का भाई, का पिता, का ददा, एला नहीं जानय। आज उही प्रकार से वासना से पीड़ित होकर के ए शूर्पणखा हे तौन ह बड़ा व्याकुल हो गे। अपन मन ला ओह बांध के नहीं रखे सकिस, अपन मन ला ओह रोक के नहीं रखे सकिस। अउ भगवान राम ला देखिस, देखे के बाद में कथे कि ये जेन राजकुमार हे बड़ा सुंदर हे, लेकिन मैं एकर तीर म जांव कइसे, एकर करा मैं गोठियांव कइसे? कलयुग के गणना के अनुसार 60 साल के उमर हो गे रिहिस हे शूर्पणखा के, अउ त्रेता युग के गणना के अनुसार 60,000 साल हो गे रिहिस हे शूर्पणखा के, है ना? त 60 साल के जेन डोकरी हे, ओह सज धज के जाही, है ना? जइसे आजकल काय उतरे हे वो सैलून मन म जाथे नहीं, काय ब्यूटी पार्लर कथे ना, हाँ, ओइसने ब्यूटी पार्लर में गिस अउ वो सुंदर रूप ला बनइस, अउ बनाए के बाद में भगवान राम के पास में गिस। रुचिर रूप धरि प्रभु पहि जाई, अब बोली बहुत वचन मुस्काई। मुस्का मुस्का के, हाँस हाँस के कहत हे, काय कहत हे? त तुम सम पुरुष न मो सम नारी, अउ यह संजोग विधि रचा बिचारी। तोर समान पुरुष अउ मोर सही नारी ए संसार म नइ हे। हे राजकुमार, मैं तोरे सही ना राजकुमार खोजत खोजत अब तक ले मैं कुमारी हंव कहिस। भगवान राम कलेचुप बइठे हे, विचार करथे, ए कइसे गोठियावत रे भई कहिके। ए नारी हंव घलो कहाथे, कुमारी हंव घलो कहाथे। ओ लक्ष्मण डहर भेजिस अउ लक्ष्मण के पास में गिस। लक्ष्मण हे तोन कथे का कि सुन सुंदरी, अउ सुंदरी किहिस ना, बड़ा आनंद हो गे ओह, बड़ा मगन हो गे कि ए ह ना मोर कर विवाह करही कहिके। लेकिन कहिथे का, सुन ले ओ सुंदरी तैं कइसे अड़ही, समझ गए मोरे बात। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, सुन ले वो सुंदरी तैं कइसे अड़ही, समझ गए मोरे बात। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। सुन ले ओ सुंदरी मैं तोला सुनावंव, तोरे बन के बनावंव का। अवध के रानी तैं बन जाबे, मिले हवय सुघर मौका। सुन ले ओ सुंदरी मैं तोला सुनावंव, तोरे बन के बनावंव का। अवध के रानी तैं बन जाबे, मिले हवय सुघर मौका। भांवर गिंजरबे तैं रानी बनबे, भांवर गिंजरबे तैं रानी बनबे, करबे अवधपुर म राज। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। प्रभु समरथ कौशलपुर राजा, राम भजो सिया रामा। सबके बिगड़ी उहाँ बनैया, राम भजो सिया रामा। सुन सुंदरी मैं उनकर दासा, राम भजो सिया रामा। पराधीन नहीं तोर सुपासा, राम भजो सिया रामा। भांवर गिंजरबे तैं रानी बनबे, भांवर गिंजरबे तैं रानी बनबे, करबे अवधपुर म राज। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। मोरे भैया अवधपुर के राम सो जाके बिहाव करा ले आज। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की। बोले आज के आनंद की। कइसे कसम खवाए का तुमन ला संचालक महोदय ह? जय नहीं बोलना हे कहिके, धनो बलौदा बाजार वाले मन नहीं आही त कहिके, अइसे कुछ एग्रीमेंट होए हे का? त ताली बढ़िया बजाए करन भाई, गाना के आखिरी में ताली बजाए करन। नहीं, भजन के संग में नहीं त आखिरी में, आखिरी में गाना, आखिरी में बजाबे ताली न, त अइसे लागथे कि कलाकार मन ला बढ़िया जमिस का कि नहीं गा। त हमर गीत गोविंद अच्छा लागे ते मत लागे, अब हम जानत हन तुमन झेलत हो तेला, है ना? एक कतका बेर जावे त हम गा डहर जान कहिके। त बढ़िया ताली बजाओ ना एक बार, चलो जोरदार निवेदन हे आप सबसे। बजा न ताली दीदी, तुही कहात हंव वो। हाँ, वो हरियर के से बाजू वाली हे। बजाए ताली। ले न पाछू जाही न भैया, अभी भर मत लेगना, थोकर रुक रहन जाही। 10 मिनट अउ सुन रहन जाही। आय? काय साग खाना कहिथे? काय साग खाबो गा? हाँ, फोक चलही ना, चलही, फोक चलही। हो, चलही, चलही। बस थोकन शांत रहा, काबर फाग गीत ला गाबो, अउ वइसे हम फाग गीत गाबो, जाने, ओला हम आखिरी में गाबो जी, सब झन जा लिही त। हम खुदे चाहत हन कि एमन कतका बेर भागय। अउ तुमन जाहू तहान फेर हमू का डहर जाबो। लेकिन फाग गीत कहात हन, फाग गीत मैं जरूर सुनाहूं, लेकिन कम से कम ये पिंवरा बत्ती ले जलन दे तब। है ना भाई? काबर कि आज ना वही जमाना हो गे ना, ये जन मंच हे, ये मंच केवल कला के मंच बन गे हे, मनोरंजन के मंच बन गे हे। ए रामायण मंच में केवल राम के गीत होना चाहिए, तो जस गीत ला गाथे, कोनो फाग गीत ला, कोनो होली गीत ला, कोनो देवार गीत ला घलो गाथे भाई, कोनो बांस गीत ला गाथे नहीं। एक ठन गांव चल दे रहा, वो दाई, वो तो डहार जाने। त आखिरी जब 5 मिनट बांचिस ना, तब मैं कहता हूँ, "चला, 5 मिनट बांचे हे, एक ठा जस गीत मैं सुनावत हूँ," कहे। जस गीत। त संचालक ह धरा पसरइस, आए के बाद में कथे, "ए भैया, जस गीत मत गा," किहिस। "काबर?" "अब्बड़ झन चघ जथे," किहिस। इहाँ के मन चघथा थोरे, जस गीत म नी चघव ना। हाँ, उहाँ के मन की चघ जथे कहिके। त मैं कहत हँव, "चल ठीक हे, जस गीत नइ गावन, फागुन के महीना चलत हे, एक ठा होली गीत गा देथन," कहे जाने। अउ मैं होली गीत ला शुरू करें। होली गीत ला जब गाएंव ना, त दइसने दइसने तीन चार झन सियनहिन मन ना, वो होली गीत म चघ गे। होली गीत म मोला रिस लागिस। मैं कथंव, "डोकरी दाई, हमन जस गीत नइ गावत हन वो, हमन होली गीत गावत हन।" तब कहिथे, "वो तहीं त कहेच रे, जस गीत गावत हंव कहिके, तब चघे हंव," कहत हे। भैरी रिस हे। जस गीत गावत हंव कहे तेला सुनिस, अउ होली गीत गावत हंव कहे तेला नइ सुनिस। अउ आज एक ठा बड़ा विडंबना हे भाई, जहां जस गीत के नाम ले, ताने मन ना पोजीशन बनाए के शुरू कर देथे, अब हमला चघना हे कहिके। आय ना? नहीं तो ओमा काय चघना उतरना भैया। त ये जेन धर्म मंच हे ना, एमा सुंदर सुंदर बात सुने बर मिलही। अउ भैया कहे त जरूर आप बैठे रहू, एक ठन फाग गीत मैं जरूर आप ला सुनाहूं। प्रसंग ला थोकन ना चर्चा करिन, प्रसंग वाजिब म ए जेन प्रसंग हे, एला लिखे काबर हे, ए प्रसंग के माध्यम से जनमानस ला का संदेश मिलथे, है ना? शूर्पणखा हे तौन लक्ष्मण डहर गिस, लक्ष्मण हे तौन कथे कि सुन सुंदरी, मैं उनकर दासा, मैं ओकर दास हंव। अगर कहूं तैं बनिहार करा शादी करबे ना, त तहूं बनिहारी ही बन जबे, राजा करा शादी करबे, त तहूं रानी कहाबे। एक बात। दूसरइया बात, हमर महतारी मन ना तीन झन हावय, लेकिन हमर भौजी एके झन हावय। तैं जाबे तोर के दू झन हो जही, तैं ओकरे डहार जाना, अइसे कहिके फेर भेज दिस। शूर्पणखा हे तौन ह फेर भगवान राम डहार गिस। भगवान राम तौन कथे कि देख शूर्पणखा, बात अइसे, मैं बिहाव करे बर कर लेतेंव भाई, लेकिन प्रण करे मैं। का प्रण? कि ये जेन तन हे, ये तन म केवल मैं एक पत्नी व्रत ही रखहूं। अइसे कहिके, तैं ओकरे डहार जाना। फेर वो लक्ष्मण डहार भेज दिस, है ना? राम ह लक्ष्मण डहार, लक्ष्मण ह राम डहार, छोटे ह बड़े डहार, बड़े ह छोटे डहार। अखियों ही अखियों में जाने कैसी बात चली और बात यहाँ तक पहुंची। शूर्पणखा तन भड़क के कहिस कि देखत हस, छोटे बड़े डहार भेजथे, बड़े छोटे डहार भेजथे। अइसे कहिके वो अपन असली रूप में आइस, अउ जब असली रूप में आइस ना, तब भगवान राम कथे का, ये देखे ना कहिस। मैं कहत रहेंव कि ये कोई जंगली, कोई राक्षसी माया हे कहिके। तब कथे कि शूर्पणखा, एक काम कर, तैं जा भाई, मैं समझावत हंव। त मैं बइठे हंव, त इसने में कोन रहय? भगवान राम रहय, अउ कैमरा मास्टर बइठे ना, त एकले थोकन दूरिहा म लक्ष्मण जी रहय। तैं जा कहिस, अउ गिस तहन फेर इशारा करिस, कइसना इशारा? त लक्ष्मण, अइसे, जेन आगू म होथे मन देखो, लक्ष्मण, एकर मतलब का होथे? चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद। अउ वेद याने होथे का? श्रुति। अउ अइसे करिस, मतलब आकाश, ए नाक ला आकाश के संज्ञा दे गे हे। अइसे मतलब नाक, एकर मतलब कान, अइसे मतलब कटमट। इशारा करिस ना। अगर कहूं कह दिस लक्ष्मण, एकर नाक कान ला काट देबे रे कहिके, त जातिस का ओकर तीर म? नइ जातिस। लक्ष्मण, शूर्पणखा कहत हे, हाँ, समझावत हे, मोर करा बिहाव करही। तीर म गिस, बइठारिस, कहिस कि सुन, सुन, अरे मैं तोर कर बिहाव करे बर तैयार हंव भाई, लेकिन मोर भैया ह ना, मोला आदेश नइ दे रहिसे। एकर सेती ना, मैं ह तोला मना करत रहेंव। चल, मैं तोर कर विवाह करहूं। हमर रघुकुल में अड़बड़ अकन नेंग हे, अड़बड़ अकन नियम हे, लेकिन मौर अउ मुकुट ह जरूरी हे। धरा पसर गिस अउ जाय के बाद में अतिपास नाम के पाना ला टोर के लइस, जेन सैगोन के पाना बरोबर चाकर चाकर रहिथे। देखे अतिपास नाम के पाना? नहीं। सैगोन के पाना देखे हा? सैगोन के पाना? तैं देखे? सैगोन के पाना? हाँ, वो अइसने रहिथे अउ कोर ह ओकर एकदम धार रहिथे, उही ल काठा असन बनइस अउ बनाए के बाद में ले सुर्पनखा, ए मुकुट ल पहिर के अइसे मुड़ी में रखिस अउ जोर से दबा दिस, जेकर द्वारा ओकर दोनों कान अउ नाक कट गे। बोल शंकर भगवान की जय हो। अब कोनो कोनो टीकाकार मन कहिथे जी, सुर्पनखा के कान ला तलवार में काटिस कहिके। अब विचार करना हे हम सब ला, तलवार में काटही, त ए कान ला पहिली काटही, तेकर बाद में ए कान ला काटही, तेकर बाद में नाक ला काटही, ओसरी पारी। त ए कान ला काटे के बाद म सुर्पनखा बइठे रही का, रा ए कान ला काटन दे, ए नाक ला काटन दे, तेकर बाद भागहूं कहिके बइठे रही? नहीं। अतिपास नाम के पाना के द्वारा आज सुर्पनखा के नाक अउ कान ह कट गे। लक्ष्मण अति लाघव सो नाक कान बिनु कीन्ह, अउ ताके कर रावण कह मनो चुनौती दीन्ह। श्री रामचंद्र की जय हो। तो ये प्रकार से प्रसंग अभी चलत हवय, अउ रात होगे तेकर सेती होही, नहीं तो हमर गवई बजई अच्छा नहीं लागत होही, तेकर सेती होही, ए पीला बत्ती ह जल गे। नहीं गा, मतलब 5 मिनट शेष हे। आवो, ये 5 मिनट में एक नानकुन भजन आप सबके बीच में रखबो। बढ़िया ताली के साथ में एंजॉय करना हे, सुंदर आनंद लेना हे, मजा लेना हे ये गीत के माध्यम ले। चलो, धन दौलत रुपया पैसा बंगला गाड़ी ककरो साथ में जावे नहीं। धन दौलत रुपया पैसा बंगला गाड़ी ककरो साथ में जावे नहीं। राम नाम के दौलत अउ धर्म करम जेला संग में जाना हे, ओला कोनो मनखे कमावे नहीं। जिंदगी बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी। वो मौत महबूबा है, जो अपने गले से लगाएगी, जो अपने गले से लगाएगी, जो अपने गले से लगाएगी, जो अपने गले से लगाएगी। वैसे रामचंद्र भगवान की जय हो। हे, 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 ले, हे, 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 ला, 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 ला। दुनिया मा तो कोनो नइये, दुनिया मा तो कोनो नइये, पल दो पल के साथ हे, चार छह दिन के चांदनी और हे। ये गाना सुने धन नहीं? सुने गाना ला? नहीं सुने हो? हाँ, त ले बता, ता नहीं हम बड़ बेर होगे सुवास बासत हे। चल बता, का कहिथे डहर ला? नहीं दे। हैं? चला, बढ़िया ताली बजाओ जोरदार, है ना? चलिए, वन, टू, थ्री, फोर। चार छह दिन के चांदनी और फिर अंधियारी रात है। चार छह दिन के चांदनी और फिर अंधियारी रात है। हंसना रोना मिलना बिछुड़ना जिंदगी के परिभाषा है। जिंदगी के परिभाषा है, जिंदगी के परिभाषा है। ककरो दिल मा सुख के आशा, ककरो मन मा निराशा है। ककरो दिल मा सुख के आशा, ककरो मन मा निराशा है। उही गली ले हर दिन निकले, उही गली ले हर दिन निकले, उही गली मा रात है। चार छह दिन के चांदनी और फिर अंधियारी रात है। चार छह दिन के चांदनी और फिर अंधियारी रात है। जय हो। मोबाइल के। हमन छोटे-छोटे रहन त खेलन, ओ समय मोबाइल नइ रहय, न टीवी नइ रहय, धुर्रा फुतका म खेलत रहन। अउ खेलत-खेलत कहन का, एक महल के 10 दरवाजा, अउ ओती ले निकले, एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही गा? कोन डहर ले भगाही गा? कोन डहर ले भगाही गा? दुनिया देखत रहि जाही ओ, जिंवरा तोर उड़ाही गा। दुनिया देखत रहि जाही ओ, जिंवरा तोर उड़ाही गा। जियत भर ले सजल संवर ले, जियत भर ले सजल संवर ले, अतके तोर औकात हे। चारेच दिन के चांदनी अउ फेर अंधियारी रात हे। चारेच दिन के चांदनी अउ फेर अंधियारी रात हे। सिया राम गुन गा ले गा, जिंदगी के नहीं हे ठिकाना। सिया राम गुन गा ले गा, जिंदगी के नहीं हे ठिकाना। जिंदगी के नहीं हे ठिकाना, काया के नहीं हे ठिकाना। जिंदगी के नहीं हे ठिकाना, काया के नहीं हे ठिकाना। सिया राम गुन गा ले गा, जिंदगी के नहीं हे ठिकाना। सिया राम गुन गा ले गा, जिंदगी के नहीं हे ठिकाना। सिया राम गुन गा ले गा, जिंदगी के नहीं हे ठिकाना। सिया राम गुन गा ले गा, जिंदगी के नहीं हे ठिकाना। बोलिए सिया रामचंद्र भगवान की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन पुत्र हनुमान लाल की जय हो, बोले आज के आनंद की जय हो। चलिए, आरती होना है अभी, ध्यान दीजिएगा, निवेदन है। समापन बेला है और आरती पहले, उसके बाद एक दो फाग गीत, उसके बाद कथा विसर्जन, उसके बाद जो पुरस्कार वितरण का कार्यक्रम है वो इस मंच के माध्यम से संचालित होगा। तो मैं समस्त मातृशक्ति माताओं, भाइयों, बहनों से निवेदन करता हूँ कि यथावत बने रहिएगा और कार्यक्रम के गवैया हूँ, कोशिश करहूँ मैं, ठीक है, अउ शायद आप ला अच्छा लागही। अउ नहीं लागे त का करबो भाई? नहीं का? ठीक है, काबर कि मैं ए मंच में बैठ करके जस गीत, होली गीत, ओ जे वार वार गीत ल मैं नहीं गावंव, लेकिन अब मेरे जम फंस गे हंव त निपटाए बर लागही। त जेन जेन ल बढ़िया नाचना है, झूमना है, एक रिमिक्स गीत आप मन के बीच में सुनाहूं। रिमिक्स जानथव नहीं, काला कहिथे? अंग्रेजी म रिमिक्स, हिंदी म का कहिथे रिमिक्स ला? मिलावट। अउ छत्तीसगढ़ी म का कहिथे? एक मई, छत्तीसगढ़ी म एक मई, है ना? त एक मई गीत मैं मतलब सुनावत हंव। चलो बढ़िया। अवधपुर म सोर हे सिया राम श्री राम। अवधपुर म सोर हे सिया राम श्री राम। दर्शन भर के देर हे, अउ होय सुफल सब काम, अउ होय सुफल सब काम। प्रभु तोर बिराजे अवध मा हो, प्रभु तोर बिराजे अवध मा। के तारीख के बिराजिस हे? 22 तारीख के, है ना? 500 साल के बाद में आज जो भगवान हे विराजमान होय हे, त एकर खुशी, एकर आनंद में ये गीत आप सबके बीच में समर्पित है। प्रभु तोर बिराजे अवध मा हो, प्रभु तोर बिराजे अवध मा। जय हो, जय हो श्री राम, जय हो, जय हो श्री राम, प्रभु तोर बिराजे अवध मा। जय हो, जय हो श्री राम, जय हो, जय हो श्री राम, प्रभु तोर बिराजे अवध मा। प्रभु तोर बिराजे अवध मा हो, प्रभु तोर बिराजे अवध मा। प्रभु तोर बिराजे अवध मा हो, प्रभु तोर बिराजे अवध मा। जय हो, जय हो श्री राम, के हावय। ओमा सजे दरबार, ओमा सजे दरबार, तीनों लोक मा हरसय। खुशी छाए हे अपार, खुशी छाए हे अपार, प्रभु तोर विराजे अवध मा। प्रभु तोर विराजे अवध मा हो, प्रभु तोर विराजे अवध मा। प्रभु तोर विराजे अवध मा हो, प्रभु तोर विराजे अवध मा। जय हो, जय हो श्री राम, जय हो, जय हो श्री राम, प्रभु तोर विराजे अवध मा। जय हो, जय हो श्री राम, जय हो, जय हो श्री राम, प्रभु तोर विराजे अवध मा। ला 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 ला। अरे सावन महीना हरेली के, सावन महीना हरेली के, आना मजा ले ले भैया गोरी के, आना मजा ले ले भैया गोरी के। सावन महीना हरेली के, सावन महीना हरेली के, आना मजा ले ले भैया गोरी के, आना मजा ले ले भैया गोरी के, आना मजा ले ले भैया गोरी के। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया हो, छोटो सो श्याम कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया हो, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहासे डार, भुइयां लहासे डार, ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहासे डार, भुइयां लहासे डार, ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। तैं होली गीत गाए बर कहात हस, एमन एकदम ऐसे देखत हे। ए, काहे हो? हैं? नहीं आवत का समझ में? त बढ़िया ताली बजावन भाई, गो मैं देखत मोला डर लागत हे। उठे के बाद में मोला कहीं खिसियाही कारे कि एकदम ऐसे देखत भाई। पहली बार आए हन दाई हो, काय कर बलौदा जिला के मन अइसने रहिथन, खखर्रा बखर्रा जान डरे। अउ ज्यादा टिप टाप में हमन नहीं रहा। चलिए, झन जा राधा होबे लाले लाल वो, झन जा राधा होबे लाले लाल वो, हे! चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल वो, हे! झन जा राधा होबे लाले लाल वो, चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल वो, सरररर, चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल वो, सरररर, चारों मुड़ा उड़त हे गुलाल। झन जा राधा, ए राधा, ए राधा, ए राधा, ए राधा, ए राधा, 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 राधा। झन जा राधा होबे लाले लाल वो, झन जा राधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल वो, झन जरा गा होबे लाले लाल वो। हे, चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल, चारों मुड़ा उड़त हे गुलाल। बोलिए कृष्ण भगवान की जय हो, बोले आज के आनंद की जय हो। विसर्जन न, काबर अब इकर मन के मन ह घर जाए के हो गे हे गा, जान डरे। अउ जहाँ रात होइस नहीं, तान फेर तैं मोला कहीं तैं कइले। ठीक है, तो चलो ठीक है, हमरो मन के लगातार कार्यक्रम चलत हे, हमन उस निंदा हनी अउ जो बैठे ना, ओकर मन ले आयोजक समिति के द्वारा विशेष पुरस्कार। अभी गेसिंग करना है आप मन ला, जे सही गेसिंग करही, ओला आयोजक समिति के द्वारा इनाम दे जाही। बहुत सारे इनाम। थे जबर के हे भागमानी। कोन लगिस भगवान राम पूछत पूछत? जेन ह नवधा भक्ति ला सुनावत हे, लिखे हे तुलसी के बानी। कोन ला सुनिस नवधा भक्ति? रस्ता निहारे, फूल बगरावे, जपत रहिथे जेन हरि हरि। रस्ता निहारे, फूल बगरावे, जपत रहिथे जेन हरि हरि। कोन डोकरी ओह, कोन डोकरी, कोन डोकरी ओह, कोन डोकरी? दाई सबरी ए ओह, दाई सबरी, दाई सबरी ए ओह, दाई सबरी। जेन राम पूछत पूछत आवत हे, जबर के हे भागमानी। जेन नवधा भक्ति ला सुनावत हे, लिखे हे तुलसी के बानी। रस्ता निहारे, फूल बगरावे, जपत रहिथे जेन हरि हरि। रस्ता निहारे, फूल बगरावे, जपत रहिथे जेन हरि हरि। कोन डोकरी ओह, कोन डोकरी? दाई सबरी ओह, दाई सबरी। हाँ, कोन डोकरी ओह, कोन डोकरी? दाई सबरी ओह, दाई सबरी। संगी संगवारी बाप महतारी छोड़ दिए घर अंगना, ओ बालपन मा निकल गे बन मा माने गुरु के कहना, ओ बालपन मा निकल गे बन मा गुरु के कहना। संगी संगवारी बाप महतारी छोड़ दिए घर अंगना, ओ बालपन मा निकल गे बन मा माने गुरु के कहना, ओ बालपन मा निकल गे बन मा माने गुरु के कहना। जीवन संवर गे, समय गुजर गे, बेरा खसल गे फरी फरी। समय गुजर गे, बेरा खसल गे, जीवन सुधर गे फरी फरी। अउ कोन डोकरी ए ओह, कोन डोकरी? आय? चलो बतावन तैं तो। कोन डोकरी ए ओह, कोन डोकरी? कोन लबरी कहिथे तेन ह? आय? समय गुजर गे, बेरा खसल गे, जीवन सुधर गे फरी फरी। कोन डोकरी ए ओह, कोन डोकरी? दाई सबरी ए ओह, दाई सबरी, दाई सबरी ए ओह, दाई सबरी। दाई सबरी ए ओह, दाई सबरी। जेला राम पूछत पूछत आवत हे, जबर के हे भागमानी। जेन ह नवधा भक्ति ला सुनावत हे, लिखे हे तुलसी के बानी। रस्ता निहारे फूल बगरावे, जपत रहिथे जेन हरि हरि। रस्ता निहारे फूल बगरावे, जपत रहिथे जेन हरि हरि। कोन, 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 कोन डोकरी ओह, कोन डोकरी? दाई सबरी ओह, दाई सबरी। कोन डोकरी ओह, कोन डोकरी? दाई सबरी ओह, दाई सबरी। दाई सबरी, दाई सबरी, ओहा दाई सबरी, दाई सबरी। बोल सबरी माता की। चलो ठीक है, बढ़िया है ना। अब कथा विसर्जन करथन, प्रभु श्री रामचंद्र जी के जो कथा है, ओला विराम देथन ये भजन के माध्यम ले, है ना। तो चलो। सियावर रामचंद्र की जय हो। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। हजारों मील लंबे रास्ते खुद को बुलाते। ओ, हजारों मील लंबे रास्ते खुद को बुलाते, यहाँ दुखड़े सहने के वास्ते खुद को बुलाते। है कौन सा इंसान यहाँ पर जिसने दुख ना झेला? चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। कथा यहाँ पर रहत है, सुनो वीर हनुमान। राम लखन सिया जानकी, सदा करो कल्याण। कथा यहाँ पर रहत है, सुनो वीर हनुमान। राम लखन सिया जानकी, सदा करो कल्याण। अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाहों निर्वाण। अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाहों निर्वाण। जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन। जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन। बार बार वर मांगहूँ, हर्ष देहु श्री रंग। बार बार वर मांगहूँ, हर्ष देहु श्री रंग। पद सरोज अन पायनी, भगति सदा सतसंग। पद सरोज अन पायनी, भगति सदा सतसंग। तीरथ पावन सकल मिली, हरिहै मोर अज्ञान। तीरथ पावन सकल मुनि, हरहु मोर अज्ञान। रामायण बैकुंठ है, रामायण बैकुंठ है। रामायण बैकुंठ है, रामायण बैकुंठ है। रामायण बैकुंठ है, विदा होत हनुमान। रामायण बैकुंठ है, विदा होत हनुमान। अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाहो निर्वाण। अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाहो निर्वाण। जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन। जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन। साधु संत के चरण लगूं, विप्रन को प्रणाम। साधु संत के चरण लगूं, विप्रन को प्रणाम। हाजिर मेला हरि कथा, सबको सीताराम। हाजिर मेला हरि कथा, सबको सीताराम। हजारों मील लंबे रास्ते खुद को बुलाते। ओ, यहाँ दुखड़े सहने के वास्ते खुद को बुलाते। है कौन सो इंसान यहाँ पर जिसने दुख ना झेला? चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा। चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही चल अकेला। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। हेलो, कतको धोनहा डोली हा बखरी।